सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। उत्तर प्रदेश में बड़गर बामन नेता के भेटायल बुलेट प्रूफ जैकेट। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अंतरिक्ष स्टार्टअप के खेती और डेयरी से जुड़ल उद्योग में तकनीक बढ़ावे के बात कहलन। बंगाल में बीएसएफ और एसएसबी के भेटायल 1129 एकड़ जमीन। अब एक बच्छर वकालत कैला के बादे जज कोई बन सका है। बिहार के गोपालगंज के पुष्पा तब बांका के खुशबू के भेटाए 5 सितंबर के राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार। आज मगध विश्वविद्यालय से संबंधित बीएड के रिजल्ट न निकलल तब छात्र करतन आंदोलन। 15 अक्टूबर से बालू उठाव शुरू हो जाए। इबेर घाट के संख्या बढ़ावल जाए, जकरा से उम्मीद है बालू के दाम कम रहत। जंतर मंतर पर आरक्षण हटाओ आंदोलन कैल गेल। पायलट गन मामला में केस दर्ज करे लेल राहुल और प्रियंका के 7 घंटा तक थाना में करे पड़ल इंतजार। स्कूल निरीक्षण करे गेल कॉकरोच पार्टी पर गांव वालन कैलन हमला। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि जल्दी होर्मुज पर होत अमेरिका के नियंत्रण। सोमालियाई डाकू दुगो जहाज पर कैलन कब्जा, जकरा पर 22 गो भारतीय सवार हलन। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान के मेडिकल जांच के बाद फिर तुरंते जेल भेज देवल गेल। अमरनाथ यात्रा के दौरान बेलागंज के दिनेश प्रसाद के हो गए हार्ट अटैक से मौत। बांके बाजार के सिंघवा पहाड़ी से 5 किलो के आरडीएक्स बम बरामद कैलक पुलिस। महिला के मौत के बाद शेरघाटी के ओम साई हेल्थ क्लिनिक के सील कर देवल गेल। गुरारू टीसन पर सुरेंद्र बाबू के फिन से प्रतिमा लगावे लेल कैल गेल धरना। और अब कुछ खेल के समाचार। श्रीलंका के साथ दोसर का टेस्ट मैच भारत कल से कोलंबो के सिंगली स्पॉट में खेलत। अंडर 20 विश्व कप में पहलवान काजल लखतरिये दोबारा बनलन चैंपियन। ई बच्छर बीपीएल होवे के संभावना है कम। विश्व बैडमिंटन के सेमीफाइनल में जगह बना लेलन त्रिशा और गायत्री। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।